जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आशा करथन आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ छट्ठी कार्यक्रम में, अउ कहाँ जात हूँ अउ काकर साथ जात हूँ, ये आगे आप मन वीडियो में बने रहो, ओकर बाद आप मन ला पता चल जाही। वैसे तो थंबनेल अउ टाइटल देख के जान ही गे होहू संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, अभी सुबह सुबह टाइम हरे अउ घर में कोई नहीं है, दादी, मैं अउ मोर पति देव रहे हन, लेकिन चलो चलथन, लइका पिचका मन तैयार हो गए, रोवत हवय, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला करो आप मन एंजॉय, तो बने रहो ब्लॉग में, मस्त मजा आही। ये तो संगवारी हो, छोड़े जात हे, एला छोड़ के जात हे। अच्छा। ए ना मोर जबरदस्ती भेजत हे, जा, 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 ते गाँव जाके। है? होशियार हे मन, मजा, मजा गाड़ी पार। त चलो संगवारी हो, चलथन, ब्लॉग में बने रहो आप मन। मतलब ना, मोला कोन लेगत जबरदस्ती, तेला आप मन ला आगे वीडियो में दिखात हूँ, है ना। ए दे संगवारी हो, हमन जात हन दादी के मइके गाँव जात हन, दादी के मइके गाँव घूमो। हाँ, वहाँ बतावत हे अपन बड़ी माँ ला। वहाँ देखो संगवारी हो, दीदी ला नहाक जावत हे। दादी ल टाटा कर दे बेटा। हाँ, नहाक टाटा करत लइका मन ह। मन चलत हे। टाटा। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गेन आधा दूर, आधा दूर नहीं आया ना जी। अभी ना, ए हम जस्ट मोर मइके में लाके छोड़े हवे। अउ गाड़ी आवत हे, लेकिन घर में नहीं गेन, काबर कि हमन ला ये वाला रास्ता से कटना हवे, तो घर के पास नहीं गेन, यहीं से जाबो करके। अउ माँ बोलिस पलारी पहुँच गेन कहिके, लेकिन नहीं पहुँचे अभी तक वो मन। हमन पहली पहुँच गेन। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन। फाइनली आगे कर गाड़ी है। हाँ। संगवारी हो, पापा ले मेरे ले बाय करत हवय। बिहान ला लेके जाते घर पापा। हैं? बिहान टाटा। अब मैं जात हवय। मैं दादा के पास अउ पापा के पास रहिबे घर में। हाँ, जाबो। जा घर में रहिबे। अरे दे संगवारी हो, जाए बर माँ मन सता गेन वापस। का चीज है? फिर गिरा दे। लेना वहाँ खा ला। देना ना। मैं अपन संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन खोखरा गांव, जांजगीर के आगे जस्ट मंदिर। अरे मौसी मन ह। बाबू, ए देखो एती खिलौना देखत हवय। चला। ओ दे बिहान, हाँ। अपन दादी मन कर पवा हे संगवारी हो, अउ एक झन एती हवय। वही दे। कहाँ हस बाबू? महालक्ष्मी महासरस्वती देवता श्री दुर्गा प्रीत्यर्थ सप्तश्लोकी दुर्गा पाठो विनियोगः। संगवारी हो, अभी हमन मंदिर जात हन। ओम ज्ञानिना विद्या। जहाँ जात हन वहाँ जाबो, थोड़ा सा मंदिर पड़िस ना तो दर्शन करे बर रुके हमन। विनाशिनी सर्वासुर विनाशा च सर्वदानवगदा गादनी सर्वशास्त्रमयी सत्या सर्वशास्त्र धारिणी तथा मैं पहली बार आए हूँ संगवारी हो। अनेक शस्त्रास्ता च अनेका शस्त्र धारिणी भूमारी च गगन्या च कैशोरी युवती यति अप्रवणा चैव प्रवणा च विद्यमाता बल हाँ, लेबो ना बेटा, आबो त लेबो। रूपा महाबला अग्निज्वला रौद्रमुखी। तो संगवारी हो, देख सकत हो खोखरा के मंदिर बहुत ही सुंदर है, मस्त। यहाँ पास टेंट वेंट लगे है ना, तो दूर से दिखात नहीं बनत हवय, लेकिन यदि आप मन आसपास के हो जांजगीर चांपा, नैला चांपा से, तो जल्दी से कमेंट करके बताहू, है ना, यहाँ कौन कौन आ चुके हो। और मैं तो फर्स्ट टाइम आए हूँ संगवारी हो, नहीं आ रहे हो ना। अरे दे मौसी, पहली बार आए हो ना? चलो चलो, दर्शन करके आथन। जय माता रानी। लेकिन मोर पति भी ना हा तो मोला अधूरा लगत हे संगवारी हो। ए बिहान, ले बिहान, घंटी बजा दे बेटा। ए दे। अरे, बिहान ले और बजा दे। ए दे सूर्यास, घंटी नहीं बजास? देखो, माता रानी के नवरात्रि में आप मन भी दर्शन कर लो मस्त। जय मातेश्वरी। मौसी मन सब दर्शन करत हे। जय कर बेटा, जय कर भी, हाँ। जय करो। अभी सूर्यांश से जय करत भगवान मन के। संगवारी हो, मोर सब्सक्राइबर बहिनी मन मिले हवय, कैसे लागिस? ए मन मंदिर आए हवय, ए मन ना बहन मन ई पास आसपास के हरे, हमन ह मतलब बहुत दूर से आए हन समझो, पहली बार आए हवन और ए मन हर साल आथन बोलथन ना जी, एकर आसपास हरे, जैसे कि हमन के आसपास मौली वगैरह हवय ना, वैसे टाइप से। तो मैं फर्स्ट टाइम आए हवं ए तरफ, तो मोला भी मिल के अच्छा लगिस हे बहन मन से। देखो बाबू दूर में रहे ना, ऐसे अच्छा। ये देखो मस्त ज्योति कलश, आप मन भी दर्शन कर लो। बहुत सारा ज्योति कलश है, बहुत दूर तक वो देखो। हाँ, है ना? ए दे बेटा, ए दे। ए दे संगवारी हो, अपन दादा के पास चटके हे मन हा। ना मामी? हमारी शर्मिली मामी। हाँ, ए दे शर्मिली मामी। ए दे भैया जूता पहनात हे। हम लोग भी कैसे दिख रहे हैं, देखो। संगवारी हो, अभी हमन मंदिर के दर्शन कर लेन, माता रानी माँ मनका दाई के, है ना। तो अभी हमन चलत हन, जहाँ हमन आए हन जे कार्यक्रम बर, वहीं जात हन। और ये देख, माँ आवत है लास्ट में दर्शन के। हाँ, हम तो दर्शन करे हन। ये दे भैरव बाबा संगवारी हो, जस्ट मोर पीछे दिखत होही आप मन ला। चलो, दिखात हूँ मैं बैक से। तो भैरव बाबा है बेटा। ये देखो, पर्स देखत हवे। लेबे का वो? वही वाला ले ले, दो वाला ला, ठीक हवे, ठीक है। हाँ, आत हूँ। अरे, तो सुंदर सुंदर है पर्स। ततोऽतीतकोपपूर्णश्च सखिनो वदनादता निश्चक्राम महातेजो ब्राह्मणसंकरस्य च। ए वाला तो अच्छा लगत है। देवानां शक्रादीनां। संगवारी, हमन फाइनली पहुंच गए मामी के मायके चांपा, जांजगीर चांपा, है ना मामी? हाँ। ए दे मामी के मायके आए हन फर्स्ट टाइम। मोर बड़े मामी हरे संगवारी हो ए हा, है ना? तो छट्ठी कार्यक्रम में आए हन। काकर छट्ठी मामी? मोर भाई के बेटी के। अच्छा, भतीजिन। हाँ। एकर भतीजिन के छट्ठी और बर्थडे कार्यक्रम हरे संगवारी हो, तो अभी हमन आए हवन, है ना, यही मस्त लागत हवे, एकदम ठंडा ठंडा हवा चलत हवे, एकदम मस्त, है ना। तो चलो घर में चलथन, ओकर बाद मिलथन आगे। और माँ मन एती बर उतरत हवे, अभी उतरे नहीं है। संगवारी हो, एकर बर्थडे हे अउ छट्ठी हवय गुड़िया रानी के, तो एला अब्बड़ सारा आशीर्वाद दुहू आप मन, है ना? ए मामी के माँ हे का? अच्छा, ए हमर मामी के माँ हरे, नानी। नानी, मामी के माँ नानी हरे हा। हमर नानी असन दिखत ना, लेकिन है माँ के माँ जैसे दिखत हे, नानी असन, है ना? त एदे सब कोई पहुँच गए। मौसी मन तो हाथ मुँह धोत रहिस, हमन हा आँख सूत गे रहे हमन। ए हा विहान आते ही खेलत हवे। ए देखो, विहान खेलत हे। ए जो सब मेहमान मन बैठे हवे। हाँ। कैसे लागिस सफर हा? अच्छा लगिस, हमला तो अच्छा लगिस। एकता, कैसे लागिस सफर हा? आज के बाद नहीं आवा कहा था। आथे मगर ओसने, हमर घर पहली बार सालू आ रहा है, ओसने घर देखे ला रहा था, साड़ी लेके। अरे तो मामी पानी देत हमन ला। लो ना, लो, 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 चलो, आप लोग बड़े हो ना जी, रिश्ते में तो बड़े हो ना, चलो, दीदी है, समझो, दीदी, चलो। कौन है मामी? वो मेरी भाई लोग हैं। हाँ। तीनों। और ये भाई, ये भाई है, वो उसकी छोटी बहन है, ये बड़ी बहन है। हाँ। अरे सब ना, भाजी, आप लोगों की नहीं, फैन है। हाँ। जेंजरा कोपरा, जेंजरा में हमर मामा के बेटी के हे, तो जेंजरा में गे रहे शादी में। हाँ। एक ही झन हे ना मामी? हाँ। संगवारी हो, मामी के ना भाई बहन हे। अमान हो गया अमान, दीदी। हैं? अमान हो भाभी, दीदी। मामी माँ। हमन तो हमर मामी को भाई हो ना। ले चल मौसी के दे दे। मौसी ठीक है, ऐसे पैर भी छू सकता है। हाँ, मामी के अच्छा, मौसी भी ठीक है। है ना मामी? सब आपके फैन हैं इन लोग, भाजी मेरे को पूछते रहते हैं। हाँ। साथ में, साथ जो सब जन देखते हैं। हाँ, सब देखते हो, सब पूछते हैं। सब्सक्राइबर भी हरे, मौसी भी हरे, पूरा परिवार भी हरे, फैमिली हरे। मामी पूरा मइके फैमिली हरे ना। आप भी आ जाओ ना। हाँ ना। ये सकरी। ये कौन सी सकरी है? अच्छा, अच्छा दिख रहा है। अरे, तो कैसे अच्छा दिख रहा है? अरे, तो कैसे अच्छा दिख रहा है? जाओ ना, जाओ ना। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, सब कोई सब्सक्राइबर हरे, मस्त। अच्छा लगिस आए के बाद, मिले के बाद। अउ मैं नहीं आऊँ कि सोचे रहे हूँ, लेकिन आए के बाद मन एकदम अच्छा लगिस हे। मोला ऐसे लगत रहिस हे, मैं वो कोई पहचाना नहीं, जाना नहीं, तो कैसे जाऊँ करके, लेकिन माँ जिद में आए हूँ। एकदम जिद करिस हे, 2-3 दिन से लगातार फोन लगा लगा, गाँव भी चल दे रहिस हे। ओकर बाद भी जिद करे कि जाहिच हे, जाहिच हे, एक दिन दुकान कुछ नहीं होए करके। तो फाइनली आ हूँ, तो अच्छा भी लगिस हे, सब कोई मिल के दीदी मौसी मन से। बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस हे। बाय, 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 बस, बस। वीडियो के जरिए देखत रहिस हे, आज रियल में देखे हो, कैसे लगिस हे? रियल में और वीडियो में देखना बहुत फर्क होथे, है ना? तो आज फेस टू फेस हमन भी अपन सब्सक्राइबर दीदी मन से मिले हन। और ये मन भी हमर मन से मिलिस तो, और माँ भी आए हवे, माँ के साथ आए हमें, मतलब माँ के जरिए और मामी के जरिए यहाँ तक पहुँचे हो, मतलब, है ना? तो ये भी हमर मामी हरे, बड़े मामी। एक बार आप परिचय करा दो। और बड़े मामी हरे संगवारी हो, ज्यादा ब्लॉग में आए नहीं। और पूरा मामी के मइके फैमिली हरे, अच्छा लगिस हे आके मिल के सबसे, है ना? तो और आप मन ला नेक्स्ट ब्लॉग देखे ला मिलही आगे। तो चलो ब्लॉग ला, छठी ब्लॉग पहुँच गए। अब ना नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। तो आज के ब्लॉग वीडियो यहीं पास एंड करथन, मिलथन एक नया ब्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।